ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ, ಇವತ್ತು ಸುಕರ್ಮಯೋಗದ ಶುಕ್ರವಾರ. ಹಾಗಾಗಿ ಇಂದು ನಾವು ಮರಕತ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ಗಣಪತಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಪೂರ್ತಿ 108 ಬಾರಿ ನಾರಾಯಣ ದೇವರನ್ನು ಹಾಗೂ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿಯನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ ಕೇಳಿದರೆ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ತಾಯಿ ನಮ್ಮ ಮನೆಯಲ್ಲೇ ನೆಲೆಸುತ್ತಾರೆ. ಅದೃಷ್ಟದ ಬಾಗಿಲು ತೆರೆಯುತ್ತದೆ, ಸಮೃದ್ಧಿ ದೊರೆಯುತ್ತದೆ, ದೌರ್ಭಾಗ್ಯ ದೂರವಾಗುತ್ತದೆ, ಭಾಗ್ಯ ಮತ್ತು ಸುಖ ಶಾಂತಿ ಲಭಿಸುತ್ತದೆ, ವಿಘ್ನಗಳು ನಾಶವಾಗುತ್ತವೆ ಮತ್ತು ಸಂಪತ್ತು ದೊರೆಯುತ್ತದೆ. ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ. ತಲೆನೋವು ಇರುವವರು ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ. ರಾತ್ರಿ ಮಲಗುವ ಮೊದಲು ಅರ್ಧ ಪಪ್ಪಾಯಿ ಹಣ್ಣನ್ನು ತಿನ್ನಿ. ಹೀಗೆ ಮಾಡುವುದರಿಂದ ಮಲಬದ್ಧತೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ತಲೆನೋವು ಕೂಡ ಕಡಿಮೆಯಾಗುತ್ತದೆ. ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸುವ ಮೊದಲು ವೈದ್ಯರನ್ನು ಸಂಪರ್ಕಿಸಿ. ಬಂಧುಗಳೇ, ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ. ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಓಂ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀ ಗಣಪತಯೇ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ. ವರಬಾಲ್ಯ ಸುಖೇಲನ ಭಾಗ್ಯಕರಂ ಸ್ಥಿರಯೌವನ ಸೌಖ್ಯ ವಿಲಾಸಕರಂ ಘನವೃದ್ಧಿ ಮನೋಹರ ಶಾಂತಿಕರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ನಿರಂತರ ವಿಘ್ನಹರಂ. ವರಬಾಲ್ಯ ಸುಖೇಲನ ಭಾಗ್ಯಕರಂ ಸ್ಥಿರಯೌವನ ಸೌಖ್ಯ ವಿಲಾಸಕರಂ ಘನವೃದ್ಧಿ ಮನೋಹರ ಶಾಂತಿಕರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ನಿರಂತರ ವಿಘ್ನಹರಂ. ವರಬಾಲ್ಯ ಸುಖೇಲನ ಭಾಗ್ಯಕರಂ ಸ್ಥಿರಯೌವನ ಸೌಖ್ಯ ವಿಲಾಸಕರಂ ಘನವೃದ್ಧಿ ಮನೋಹರ ಶಾಂತಿಕರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ನಿರಂತರ ವಿಘ್ನಹರಂ. ವರಬಾಲ್ಯ ಸುಖೇಲನ ಭಾಗ್ಯಕರಂ ಸ್ಥಿರಯೌವನ ಸೌಖ್ಯ ವಿಲಾಸಕರಂ ಘನವೃದ್ಧಿ ಮನೋಹರ ಶಾಂತಿಕರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ನಿರಂತರ ವಿಘ್ನಹರಂ. ವರಬಾಲ್ಯ ಸುಖೇಲನ ಭಾಗ್ಯಕರಂ ಸ್ಥಿರಯೌವನ ಸೌಖ್ಯ ವಿಲಾಸಕರಂ ಘನವೃದ್ಧಿ ಮನೋಹರ ಶಾಂತಿಕರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ನಿರಂತರ ವಿಘ್ನಹರಂ. ವರಬಾಲ್ಯ ಸುಖೇಲನ ಭಾಗ್ಯಕರಂ ಸ್ಥಿರಯೌವನ ಸೌಖ್ಯ ವಿಲಾಸಕರಂ ಘನವೃದ್ಧಿ ಮನೋಹರ ಶಾಂತಿಕರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ನಿರಂತರ ವಿಘ್ನಹರಂ. ವರಬಾಲ್ಯ ಸುಖೇಲನ ಭಾಗ್ಯಕರಂ ಸ್ಥಿರಯೌವನ ಸೌಖ್ಯ ವಿಲಾಸಕರಂ ಘನವೃದ್ಧಿ ಮನೋಹರ ಶಾಂತಿಕರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ನಿರಂತರ ವಿಘ್ನಹರಂ. ವರಬಾಲ್ಯ ಸುಖೇಲನ ಭಾಗ್ಯಕರಂ ಸ್ಥಿರಯೌವನ ಸೌಖ್ಯ ವಿಲಾಸಕರಂ ಘನವೃದ್ಧಿ ಮನೋಹರ ಶಾಂತಿಕರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ನಿರಂತರ ವಿಘ್ನಹರಂ. ವರಬಾಲ್ಯ ಸುಖೇಲನ ಭಾಗ್ಯಕರಂ ಸ್ಥಿರಯೌವನ ಸೌಖ್ಯ ವಿಲಾಸಕರಂ ಘನವೃದ್ಧಿ ಮನೋಹರ ಶಾಂತಿಕರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ನಿರಂತರ ವಿಘ್ನಹರಂ. ವರಬಾಲ್ಯ ಸುಖೇಲನ ಭಾಗ್ಯಕರಂ ಸ್ಥಿರಯೌವನ ಸೌಖ್ಯ ವಿಲಾಸಕರಂ ಘನವೃದ್ಧಿ ಮನೋಹರ ಶಾಂತಿಕರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ನಿರಂತರ ವಿಘ್ನಹರಂ. ವರಬಾಲ್ಯ ಸುಖೇಲನ ಭಾಗ್ಯಕರಂ ಸ್ಥಿರಯೌವನ ಸೌಖ್ಯ ವಿಲಾಸಕರಂ ಘನವೃದ್ಧಿ ಮನೋಹರ ಶಾಂತಿಕರಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ನಿರಂತರ ವಿಘ್ನಹರಂ. ವರಬಾಲ್ಯ ಸುಖೇಲನ ಭಾಗ್ಯಕರಂ ಸ್ಥಿರಯೌವನ ಸೌಖ್ಯ ವಿಲಾಸಕರಂ
घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं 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 घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम्
वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं
घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम्
वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं
घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम् वरबाल्यसुखेलनभाग्यकरं स्थिरयौवनसौख्यविलासकरं घनवृद्धिमनोहरशान्तिकरं प्रणमामि निरन्तरविघ्नहरम्